बाप अपन बेटा के पाँव परत होही रे। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। रिश्ते में तुम हमारे बेटे लगते हो, पाँव पर बे। पुष्पा। भर साले झुकेगा नहीं। पाँव पर बे। ओ यस, स्टाइल। वाह रे साले स्टाइल वाला। अबे, वो 500 रुपया कहाँ है रे? 500 रुपया? हाँ। मोबाइल ले हों। तब पुराना मोबाइल। ए परमिला, परमिला, अरे कहाँ गे ते मोर दनाका फटाका? ए परमिला। ए परमिला, कहाँ जाथे, मोर दिमाग खराब हो जाथे, परेशान होथंव खोजे के मारे, रात दिन पड़ोसी घर जाके बइठे रहिथे। ए परमिला! अरे, मैं नहा धो के आगे हंव, तेल फूल कहाँ कहिथंव वो? ए परमिला। काय? मैं ये कहत हंव वो, हाँ। मैं नहा वहा के आगे हंव, हाँ। तेल फूल कहाँ हे कहिथंव? त कइसे तेल फूल ला धर के मैं खड़े रहूं? कहाँ हे त? तेल फूल ला पठवा माढ़े नहीं। अउ का साग रांधे हस वो? जिमी कांदा। हाँ, तेरे जिमी कांदा, जिमी कांदा। दिमाग खराब होथे मोर जिमी कांदा देखे ले। साले मुंह खजवाथे अउ पेटो खजवाथे। भाजी नइ रांधे रहिते? ले देखत हो बहिनी हो, आय? भाजी नइ रांधे रहिते कथे, आय? जाय बर अपन बारी, लाय बर भाजी, अउ बोले रहेंव जिमी कांदा लाबे जी, अइसे कहिके त भाजी ला दिस त मैं उसन के रांध कइसे? अब वो, मैं बिकट परेशान हंव वो। परेशान हस? हाँ। काय परेशान हस वो? अरे वो 500 रुपया रखे रहेंव ना बिजली बिल पटाहूं कहिके। 500 रुपया रखे रहे हस? अरे थैली में रखे रहेंव बंगाली के। हाँ, वो दिन तरिया में कपड़ा धोए बर गए रहेंव नी तोर। हाँ। आय? हाँ। त वो पचकौल टुरा आइस हे, वो मांग के लेगे। कोन मांग के लेगे? पचकौल हो। बला साले ला। वहू टुरा मेला घूमे बर जात हों किहिस, अभी तक नइ आय। बला, बला। ये पचकौल, ये कहाँ हस रे? आधा ते टुरा के मारे आधा परेशान हो जात हों भाई। ये का? बाबू, ते का मोर दाई चिल्लात रहिथस गा? तोरे सेती ताय बे। कइसे? कहाँ वो 500 रुपया रे? 500 रुपया? हाँ। 500 रुपया घोंटू ला दे हों बाबू। काला दे हस? घोंटू ला। देखत हस, मैं अकेला मर मर के कमावत हंव, रात दिन दरत हंव, अउ ये मोला हरिया के तगवा सूझे हे। एकर दाई हा ए टुरा ल दे दिस पचकौल ला, पचकौल हा घोंडुल ला दे दिस। बला साला घोंडुल, कहाँ हे ते? ए घोंडुल, घोंडुल, ए घोंडुल, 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 घोंडुल। जी हाँ, मैं हूँ खलनायक। बाबू का पाँव मत डालो। वाह रे साले, कोन बाप अपन बेटा के पाँव परत होही रे? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। रिश्ते में तुम हमारे बेटे लगते हो, पाँव पर बे। पुष्पा। भर साले झुकेगा नहीं। पाँव पर बे। ओ यस, स्टाइल। वाह रे साले स्टाइल वाला। अबे, वो 500 रुपया कहाँ हे रे? 500 रुपया? हाँ। मोबाइल ले हों। त पुराना मोबाइल कहाँ गे बे? कहाँ गे? त बिन मोबाइल के नइ रह सकत रे। बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूं। वाह रे, देखत हस आजकल के लइका मन ला। हाथ में टीवी के रिमोट होना अउ जेब में मोबाइल होना। पढ़ाई लिखाई पूरा सत्यानाश होवत हे। हेलो माधुरी दीक्षित, का करत हस या? बारी डहर आबे नहीं, मिस कॉल लगाबे नहीं। हाय। वाह रे, देखत हस साले, कांटेक्ट कहाँ तक हे? मुंबई। वाह रे साले, मुंबई। अरे, ए रात दिन मोबाइल ला कोचकथे, का देखथे साले रे? रात दिन कार्टून देखथे बाबू। अबे, काय कार्टून देखथस रे? जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अयो, सिंघम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल, हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। हाँ, हाँ, खाली पेट मेरा दिमाग का बत्ती नहीं जलता। चुप! साले गोड़ हाथ ला बाम्बी कस अइंठत साले, कार्टून कस हुबहुब करत हे। अरे, हैं? अउ का देखथे रे? अउ नाना पाटेकर के डायलॉग घलो बोलथे। का पाटेकर? नाना पाटेकर का? का नाना पाटेकर बे? नाना पाटेकर फिल्म स्टार। अच्छा, फिल्म स्टार। हाँ। अबे, का नाना पाटेकर किथे रे? अउ साले हाँसथे गा। आ गए मेरे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फर्स्ट एड कर दिया जाएगा, मुझे मर से बाहर आएंगे। चलते करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सोचा अच्छी चीज बनाई इंसान। नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो मुझे क्या। कब मालूम नहीं, कब मालूम नहीं, कहीं ना जाने मैं फलाना, मैं ढेकाना, मैं ढेमका। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भारे को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ, मेरे दिमाग में भूत भरा है। वहाँ गए थे कांडवा आदिवासियों को बचाने कल हमारी भाई। क्या मिला? म्यूनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया। वह खून की जगह डॉक्टर ने खटमल करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, सब में से बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक बच्चा आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, साले के शरीर में ना पूरा नाना पाटेकर हमा गे ओकर आत्मा। हाँ, अजी, हैं? अउ का देखे रे? अउ दिलीप कुमार के तको डायलॉग बोलथे। अबे, अरे, का दिलीप कुमार किथे रे? ये भाई, वो जो लास्ट में बैठी ना बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई। पारो, झप ले आगी बारो। वाह रे साले, अउ का देखथे रे? अउ शाहरुख खान के तको बोलथे। अबे, का शाहरुख खान किथे रे? हे दाई, दाई मोर चटनी बासी दे, मोर मिर्चा चटनी दे, मोर बंगाला चटनी दे माँ। दाई, दाई, दाई। चुप। अउ बाबू, आय? राजकुमार के तलोक बोलथे। राजकुमार घलो बोलथे? हाँ। अरे, का राजकुमार कहाथे रे? हम बासी खाएंगे और जरूर खाएंगे जानी, लेकिन पसिया भी हमारा होगा और मिर्ची भी हमारा। चुप। साले हा रंग बिरंग के हीरो मन के नाम आवाज ला निकालत हे अउ पढ़ाई लिखाई देखथस त सही त नाश हो गए हे। चिखला माटी। अबे, अरे, का करथस रे? हमर पीठ के खुजली बुतात रहे ना। पीठ के खुजली बुतात रहे? हाँ। त साले कोठ में नहीं रगड़ते रे? कोठ फूट जातिस। कोठ फूट जातिस। अब कहाँ चिखला माटी दिखत रे? कहाँ ला? वहाँ कर बाबू। का रे? अतिक जान। का बे? रोहू रे? ओकर ले बड़े। कतला रे? ओकर ले बड़े। मिरकाल रे? ओकर ले बड़े। पढ़ीना हे? आज जन भिंदौल में का। चुप! ओला कइसे करबे रे? ते खाबे। अरे मैं हा तो शाकाहारी हूँ, जीवन भर साले मांस मछली खाए नहीं हूँ। तैं खाओ तो दाल खवा। बाबू, दाल ना मत ले। कइसे करबे बे? दाल ना मत बोलो ना। का करबे बे? का करबे? कुछु नहीं करूँ। कुछु नहीं करस। आओ, परमिला एती आओ। तैं टूरा मन ला ना तरिया भेज, नहा के आही बासी खवा, अउ बासी खा के ना ए मन ला स्कूल भेज। अउ आज कहूँ स्कूल नहीं गीच, बटर बटर देखत हस ना, तोर आँखी कोचक के दूँ, बता दे हूँ। अबे, हाँ? दे बे, स्कूल में कोई काम नहीं, मोबाइल के साले मोबाइल धरे हच। बाबू! कइसे करथस भाई? बाबू राउंड करे भाई। वाह। घोंडुल। हाँ दाई। सुन ना बेटा। हाँ। तुम दोनों भाई मस्त तरिया जाओ। हाँ। अउ नहा के मस्त बासी खा के स्कूल जाहू। मैं नहीं नहाऊँ, मैं नहातो त मोर गोड़ हाथ खजवाथे। वाह, सुन ना बेटा। हाँ। नहाबे त बने लगही का रे? हम बिना नहाए खाथन त बने लगथे। नहा के खाथे बेटा। हम नहीं नहान के ना। त सुन ना बेटा। हाँ। दोनों झन मस्त नहा के आ लो अउ बासी खा के स्कूल जाओ बेटा। नहीं खाता। सुन ना बेटा। हाँ। मैं तो, ते नहा के आबे नहीं। हाँ। आय? हाँ। तान मैं तोर बर अच्छा वाला साग बनाए हूँ। अच्छा वाला साग? हाँ। का साग हे दाई? जिमी कांदा खट्टा में। जिमी? हाँ। कांदा? ता? ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भावे वो। दाई वो। का ए? कोटना मा लेके ओला डाल देना वो दाई, कोटना मा लेके ओला डाल देना वो दाई, कोटना मा लेके ओला डाल देना वो दाई, कोटना मा लेके ओला डाल देना वो दाई। त काला खाबे रे? कुकरी नहीं रांधते वो। ओला तो दादा नहीं खाए का रे। वो तो शाकाहारी है। दादा ये टूरा के मारे हलाकान हो जात हो बहिनी हो। सुन ना पचकौल। हाँ दाई। तुम दोनों भाई मस्त तरिया जाओ। हाँ। अउ नहा के बासी खा के सुघर स्कूल चले जाओ बेटा। हाँ। मैं खेत डहर जात हूँ बेटा। हाँ दाई। हाँ। हाँ। माँ, मोला पैसा देना माँ, मोला जल्दी देना माँ, तोर भांची, तोर ए, घोंडुल। चला बासी खाबो। बासी खाबो? हाँ। हाँ। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं हा गावत हौं ददरिया, तैं कान दे के सुन हाय चना के दार। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़काथे रे। टूरा हे बड़ बुधिया, होटल मा भजिया झड़काथे। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़काथे रे। टूरा हे बड़ बुधिया, होटल मा भजिया झड़काथे। तैं काबर मोर हाथ ला चाबेस भाई? भाई, तैं काबर मशीन में हाथ ला डाले हो? भाई, मशीन थोड़ी जानत हे, हाथ हे कि भात हे। त मैं तोला खवात रहेंव ना। महूँ खात रहेंव ना। महूँ खात रहेंव ना। चल स्कूल जाबो। स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? स्कूल जाबो जी, पढ़े बर, साक्षर बने बर। हाँ, मैं से कहत रहेंव। हाँ। अभी ये आए ना राजिम में, हाँ। त ओ नदिया में बड़ा कन बेसरम जागे हे। जागे थे? हाँ, ओ बेसरम में तैं अउ मैं दोनों भाई जाबो, हाँ। अउ मस्त गोदा बना के सगाना पगाना खेलबो। हाँ। सगाना पगाना खेले से हमर जिनगी पहा जी भाई। हाँ। घोंडुल। हाँ। सगाना पगाना खेले से हमर जिनगी नहीं पहाय भाई। अइसे? हमर जिनगी ला सुग्घर ढंग के बहाना हे ना, हाँ। त हमला साक्षर बने ल पड़ही। साक्षर? हमला शिक्षा ग्रहण करे ल पड़ही भाई। शिक्षा? तेकर बर हमला स्कूल जाय ल पड़ही। स्कूल? त चल स्कूल जाबो। चल। चल। पढ़ के वा जोड़ीदार, बड़ा मजा आथे। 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 बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के वा जोड़ीदार, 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 बड़ा मजा आथे। घोंडुल, हैं? एक बात पूछों भाई। हाँ। ले त बता जी, तैं बड़े हो का बनबे? मैं बड़े हो का बनहूँ जी? हाँ। हाँ, दो लइका के बाप बनहूँ जी। हाँ। ओसने पूछत हँव। का? जइसे बड़े हो डॉक्टर बनथे। डॉक्टर? हाँ। मैं बनहूँ। पुलिस बनथे। मैं बनहूँ। इंजीनियर बनथे। मैं बनहूँ। त तेकर बर तो पढ़े लागही ना भाई। फेर मैं स्कूल नहीं जाऊँ जी। त कइसे बन जबे जी? अपने च अपन। वाह, अपने अपन कोनो नहीं बने घोंडू। हाँ। तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। त शिक्षा ग्रहण करे ल पड़ही। हाँ, साक्षर बने ल पड़ही। साक्षर? घोंडुल। हैं? तैं नहीं जानस भाई? नहीं। ये शिक्षा के महत्व का हे तेला? नहीं भाई। साक्षरता काला कहिथे तेला? नहीं भाई। त मोर बात ला ध्यान के सुनबे घोंडुल। हाँ भाई। ये शिक्षा के महत्व का हे तेला बता। हाँ भाई। घोंडुल। हाँ। शिक्षा अइसे चीज हे ना भाई। हाँ भाई। जेकर बंटवारा नहीं हो सके गा। नहीं हो सके। धन, दौलत, रुपया, पैसा, हाँ। यहाँ तक भाई भाई के बंटवारा हो सकथे। हाँ। फेर शिक्षा के बंटवारा नहीं होय घोंडुल। हाँ भाई। घोंडुल। हैं? एक बात अउ बताना रहिस भाई तोला। का? ये सगरो संसार के सबले बड़े बात हे भाई घोंडुल। का भाई? दाई। हाँ। अउ ददा। हाँ। जेन ह गीला में सो के हमला सूखा में सोवाथे भाई। हाँ भाई। जेन अपन पेट ला काटथे, फेर हमर पेट ला भरथे घोंडुल। हाँ भाई। अइसन होथे दाई ददा। हाँ। घोंडुल। हैं? पढ़बे लिखबे बड़ आदमी बनबे बाबू रे। हाँ भाई। फेर हमर हरियर हरियर छत्तीसगढ़ के संस्कृति ला ना, हाँ। झन भुलाबे भाई। नहीं भुलाऊं। काबर बताओं? काबर? पढ़ई लिखई खेती किसानी साथ साथ चलबो ना भाई। हाँ भाई। त हमन कभू पीछे नहीं रहन। हाँ। हमर छत्तीसगढ़ कभू पीछे नहीं रहे भाई। हाँ भाई। घोंडुल। हैं? चल भाई स्कूल जाबो। हाँ। अउ बड़े आदमी बनबो। चल। चल। संगी ले बड़ संगी होथे सब किताब के बानी। संगी ले बड़ संगी होथे सब किताब के बानी। बिपत परे मा दाई ददा कस, बिपत परे मा दाई ददा कस, जिए के रद्दा बताथे हो जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़े के वा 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 जोड़ीदार, बड़ मजा आथे। घोंडुल, ए स्कूल के बोर्ड में का लिखा हे जी? शासकीय माकी प्राथमिक शाला जिम। वाह, ओसने लिखा हे।